नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कपरो में खबर ॾींदा हलूं त आर्मी पब्लिक स्कूल पशावर में थियल इंसानियत सोज़ वाक़े जी यादि में कपरो में अॼु हरख आली है। कपरो जे नेशनल पब्लिक स्कूल में आर्मी पब्लिक स्कूल पशावर सान्हे जी यादि में तकरीब मुनक़द कई वई है। इन मौके ते नेशनल पब्लिक स्कूल जे शागिर्दनि पारां आर्मी पब्लिक स्कूल पशावर में 16 दिसंबर 2014 में थियल शहीद थियल गुलनि जहिड़नि ॿारनि खे ख़राज तहसीन पेश कयो ऐं पशावर सान्हे बाबति स्कूल जे प्रिंसिपल कामरान मलिक ऐं शागिर्दनि अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो आहे त पशावर सान्हो क़ौम जे लाइ वॾो इम्तिहान हो, लेकिन असांजी बहादुर क़ौम हिन सान्हे खां पोइ तइलीम जे मैदान में 2 क़दम अॻिते आहे। असांखे पशावर सान्हे में शहीद थियल ॿारनि जे ॾुख में बराबरि जा शरीक आहियूं। अॼु बि स्कूलनि में ॿारनि जी पढ़ाई ॾिसंदे फ़ख्र सां चई सघूं था त दहशतगर्दनि हार खाधी है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।